अस्सलाम वालेकुम नाज़रीन। हलो त हली ॾिसूं जून जो ही आख़िरी हफ़्तो कहिड़नि सितारनि खे ॾींदो कामयाबी ऐं कहिड़नि खे जीत। टे हिसे जा टे सितारा लिब्रा, मीज़ान, स्कॉर्पियो, अक़रब, सेजिटेरियस, कोस। लिब्रा, मीज़ान, माली मामलनि ते तव्हां ध्यानु न ॾेई रहिया आहियो। तव्हां पंहिंजा माली मामला ख़राबु करे रहिया आहियो। थोरो ध्यानु ॾियो। 25 जून ते तव्हां बिल्कुलु ई बग़ैर सोचे सम्झी पंहिंजा मामला बिगाड़ींदा ऐं हिन हफ़्ते तव्हांजे हमदर्दाना सोच हली रही आहे। हर कंहिंजी मदद कंदा। मदद करण सां अल्लाह ताला तव्हां सां राज़ी आहे। तव्हांजो अहम तालुक़ु जेको थोरो हेॾां होॾां थी रहियो हो, हींअर उहो बिल्कुलु परफेक्ट थींदे नज़र अची रहियो आहे। उनखे मज़बूत करियो, इहो तव्हां लाइ बहितरु थींदो। स्कॉर्पियो, अक़रब, तव्हां ॿियनि खे सुठी राय मशवरो ॾींदे नज़र अची रहिया आहियो। पहिरियां तव्हां सिहत खे अहम सम्झी ख़्यालु रखंदा हुआ, वर्ज़िश कंदा हुआ। इहो सिलसिलो तव्हां टोड़े चुका हुआ। हिन हफ़्ते सुठी ॻाल्हि इहा बि आहे त तव्हां पंहिंजी सिहत ते ॿीहर ध्यानु ॾींदे नज़र अची रहिया आहियो। ईअं पाण खे, पंहिंजे माहौल खे, सिहत खे ख़ुशि रखंदे नज़र अची रहिया आहियो ऐं ॿाहिरि जे तालुक़ खे पिणु वधायो। बैरूनी दौरे जे हवाले सां सोचियो ऐं पोइ फ़ैसिलो करियो। सुठो मौक़ो अची रहियो आहे। सेजिटेरियस, कोस, प्लेनेट जे मुताबिक़ तव्हां ॿियनि जे लाइ रोशनीअ जो सबबु बणिजी रहिया आहियो। तव्हां जूं तख़लीक़ी सलाहियतूं वधी रहियूं आहिनि। हिन हफ़्ते उन्हनि जो मुज़ाहिरो कंदा। जिते कमु करे रहिया आहियो उते को माण्हू ग़लति कंदे नज़र अची रहियो आहे, जंहिंसां छिक ताण रहंदी ऐं तव्हां चिड़चिड़ा थी वेंदा। तव्हां सुठे नमूने सां हल करियो। छिकताण पंहिंजी जॻह ते सही आहे, पर उहा कम वारी जॻह आहे। थोरो ध्यानु ॾियो ऐं ध्यान सां हल कयो। ऐं ॿियो त तव्हां जा दोस्त तव्हांखे फैमिली मेंबर वांगुरु सम्झनि था, एतिरो घणो चाहे रहिया आहिनि। जेकॾहिं अॻिते वधी तव्हांजी मदद करणु चाहिनि था त उन्हनि जी मदद क़बूलु करियो ऐं जॾहिं तव्हांजो वक़्तु अचे, तव्हां पंहिंजे पेरनि ते अची वञो, पोइ तव्हां बि उन्हनि जी मदद करे छॾींदा।